सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 2 दिवसीय यात्रा पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान पहुंचलन, जहां उनकर कैल गेल भव्य स्वागत। वो वहां दुनिया के कैकन नेता से द्विपक्षीय वार्ता करतन। 40 घंटा के जापान यात्रा में 23 कार्यक्रम में भाग लेतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बैरकपुर लोकसभा से भाजपा सांसद अर्जुन सिंह भाजपा छोड़ के फिर से तृणमूल में शामिल हो गलन। सपा विधायक दल के बैठक में आजम खां और शिवपाल यादव भाग न लेलन। पीएनबी एटीएम से कमैलक 645 करोड़ रुपया। आज से उत्तर प्रदेश विधानसभा के सत्र शुरू हो रहा है। धान खरीद मामला में 7 गो पूर्व खाद्य प्रबंधक के खिलाफ चलावल जाए बिहार में मुकदमा। किऊल पटना रेल खंड पर बड़हिया रेलवे स्टेशन पर सैकड़ों आदमी रेल लाइन पर बैठ गलन, जकरा चलते 23 गो रेलगाड़ी के रद्द करे पड़ल। राजपुर गंगा घाट में नहाए गेल 6 गो लैकन में 3 लैकन के डूबे से हो गेल मौत। सभे पुलिसकर्मी के परिवार हलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 89वां दिन है। दोनों में से कोई झुके ले तैयार न हत। विश्व आर्थिक मंच के बैठक आज दावोस में हो रहा है। दक्षिण पश्चिम प्रशांत महासागर में फट सका है ज्वालामुखी, ई बात के जानकारी नासा देलक है। रूस 2500 यूक्रेनी सैनिक के बंधक बनैले है। यूक्रेन अपन सैनिक के छुड़ावे के दावा कर रहा है। पोलैंड के राष्ट्रपति यूक्रेन के राजधानी कीव के सड़क पर घूमलन। बांग्लादेश में बेमौसम बरसात होवे से बाढ़ के स्थिति पैदा हो गलक है। गया जी में 3 दिवसीय गया जी महोत्सव के आयोजन कैल जायत, जकर शुरुआत 25 मई से होए। ब्राउन शुगर और नकदी रुपया के साथे डोभी पुलिस जीटी रोड से 5 गो बदमाश के गिरफ्तार कैलक है। गुरुआ के टड़ई में एगो ट्रैक्टर पलटे से युवक के मौत हो गई। युवक ट्रैक्टर चलावेला सीख रहा हल। गया जिला के 41 पंचायत के जल स्तर 35 फीट नीचे गिर गलक है। गया जंक्शन पर 2 बच्छर से बंद फुट ओवरब्रिज फिर से चालू कर देवल गेल। 3 गो बाइक चोर के रामपुर पुलिस गिरफ्तार कैलक है। मगही साहित्य संगम मेहरवार भवन में मनौलक रामपुकार सिंह राठौर के श्रद्धांजलि सभा, जकर अध्यक्षता कन्हैयालाल मेहरवार कैलथिन। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में पंजाब सनराइजर हैदराबाद के 5 विकेट से हरा दिलक है। दक्षिण अफ्रीका के खिलाफ 5 T20 match series लेल केएल राहुल के कप्तान बनावल गेल है त उमरान मलिक के भी टीम में सिलेक्शन कैल गेल है। 10वीं राज्य स्तरीय पैरा ओलंपिक वॉलीबॉल प्रतियोगिता में जहानाबाद के हरा के गया जी बनल चैंपियन। आजाद पार्क गया में आयोजित कैल गेल महिला सभा के बीच गोला फेंक प्रतियोगिता, जकरा में पूनम 15.5 फीट गोला फेंक के पहला स्थान पौलन। भारत पाकिस्तान के बीच हॉकी एशियन कप के आगाज होए। जहां तक मौसम के सवाल है, कल दिल्ली में आंधी के साथ पानी पड़ल है, जगह से मौसम ठंडा गलक है। आज बिहार के कैका जिला में मौसम विभाग सूचना दिलक है कि यहाँ भी आंधी तूफान आ सका है। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।